याद में साइकिल रेस का आयोजन किया गया है। जीतने वाले को नगद 51,000 रुपए का इनाम दिया जाएगा। आप लोगों से निवेदन है कि आप शांति से रेस का आनंद लें। रेस शुरू होने में अब कुछ ही समय बाकी है। इस रेस की शुरुआत गांव के नंबरदार झंडा दिखाकर करेंगे। और ये देखिए, रेस शुरू हो चुकी है। और ये देखिए, जवान सबसे आगे जा रहे हैं और उसके पीछे पीछे है कल्लू। अब हमें ये देखना है कि ये रेस कौन जीतता है। अब हमें देखना ये है कि कौन जीतता है। ये देखिए, हम देख रहे हैं, सबसे आगे आगे कल्लू चले आ रहे हैं। और ये देखिए, ये देखिए, ये देखिए, बहुत सबसे आगे कल्लू है। और ये देखिए, पहुंच आ रहे हैं, लेकिन अब हमें ये देखना है कि रेस कौन जीतता है। ये देखिए, कल्लू फिर आगे पहुंच गए हैं। और ये रेस कल्लू जीत चुके हैं। और अब मैं माननीय नंबरदार जी से निवेदन करूंगा कि इस प्रतियोगिता के विजेता कल्लू जी को 51,000 रुपए का नगद पुरस्कार प्रदान करें। आइए, कल्लू ने अपनी इस जीत से दिल में अगर जीत का जोश हो, तो वो गांव के छोरे से कम नहीं है। मैं पूरे गांव की ओर से कल्लू को जीत गया भाई, जीत गया। कोई बात नहीं चमन, अगले साल तू ही जीतेगा। मुनीम, मन्नै माफ कर दे, मैं तेरा इलाज नहीं करवा पाऊंगा। मैं हार गया, मेरे साथ धोखा होया है। हाँ, बधाई। आय हाय, बधाई हो बधाई। अरे काहे की बधाई? अरे लल्ला हुआ है। हाँ, हाँ, तब तो बधाई हो, अरे तू भी कुछ बधाई। बोल ले। चलो, चलो। बधाई हो बधाई, नंद बाबा को बधाई। बधाई हो बधाई, नंद बाबा को बधाई। गोदी खेले रे नंदलाल, देने आए हम बधाई। गोदी खेले रे नंदलाल, देने आए हम बधाई। ओ गोदी खेले रे नंदलाल, देने आए हम बधाई। गोदी खेले रे नंदलाल, देने आए हम बधाई। किसी को बेटा, किसी को पोता। किसी को बेटा, किसी को हाँ, पोता। किसी को बेटा, किसी को पोता, किसी को होयू भाई। अरे जियो रे लाला, जियो जियो रे लाला। अरे जियो रे लाला, जियो जियो रे लाला। ओ लाला रे लाला, तेरे गल फूलों की माला, तेरी गोद में खेले लाला, इसका करियो देश निकाला। जियो। जियो रे लाला, जियो जियो रे लाला, जियो रे लाला, जियो जियो रे लाला। जियो रे लाला, जियो जियो रे लाला। भाई जीता रहे, भाई बना रहे तेरा लाला, दे दे बधाई। अरे दे दे अम्मा, अरे दे दे, बना रहे तेरा पूत पूत। अरे निकाल ले, खोल ले बटुआ। सुनहरी गोटे पे, सुनहरी गोटे पे। सुनहरे गोटे पे, सुनहरे गोटे पे। हाँ, सज रही गली मेरी माँ, सुनहरे गोटे पे। सज रही गली मेरी माँ, सुनहरे गोटे पे। ले ले दुआएं यूं फले और फूले। फले और फूले, फले और फूले। बाबा झुलावे ललना पलने में झूले। पलने में झूले लल्ला, पलने में झूले। कोई ना गमे आवे कदे जिंदगी में। हाँ जी, हाँ जी, हाँ जी, हाँ जी। दे दे शगुन इसके आने की खुशी में। दे दे शगुन इसके आने की खुशी में। काहे को बाबा तन्ने, काहे को बाबा तन्ने, काहे को बाबा तन्ने नजरें चुराई। अरे बधाई हो बधाई, अरे दे दो बधाई। अम्मा से इसकी जरा हमें मिलवा दे। अम्मा से इसकी जरा हमें मिलवा दे। सांडे के लड्डू बैरण हमें भी खवा दे। सांडे के लड्डू बैरण हमें भी खवा दे। बापू से अपने और मेहनत करावे। हाँ जी, हाँ जी, हाँ जी, हाँ जी। हाँ, दो चार भाई अपने और बुलावे। दो चार भाई अपने और बुलावे। तेरी तो मशीन बुढ़िया, तेरी तो मशीन बुढ़िया। तेरी तो मशीन बुढ़िया होगी जंग खाई। गोदी खेले रे नंदलाल, देने आए हम बधाई। सजी रही गली मेरी माँ, सुनहरे गोटे पे। सजी रही गली मेरी माँ, सुनहरे गोटे पे। तेरे सबूत के लिए आए हैं, जियो तेरे लाला हो नंद लाला। ए बुढ़िया, खोल दे बटुआ। मामा जी नमस्ते। हाँ, नमस्ते, नमस्ते। क्या नाचे थे मामा उस नचनिये के साथ, लठ गाड़ दिया आपने। वो नचनिया पूछ रही थी आपके लिए। अरे आहिस्ता बोल, तेरी मम्मी ने सुन लिया तो मेरी तो जान को खा जाएगी। और क्या कह रही थी मेरे बारे में? कल बताऊंगा मामा, अभी मैं लेट हो रहा हूँ। अरे नहीं, मैं शहर से चॉकलेट लाऊं तेरे लिए। चॉकलेट तै काम ना चलेगा मामा। ओ, ले, 20 का नोट ले। तो बता। कह रही थी लाला जी पे दिल आ गया। क्या रंगीन आदमी है। हाय, मैं मर गया। हाय, और क्या कह रही थी? और कुछ याद नहीं आ रहा मामा। ले, अब कुछ याद आया? हाँ, और कह रही थी जवानी में मिल जाते तो शादी कर लेती। हाय, अभी मेरी उम्र ही क्या है? अभी तो मैं खासा जवान हूँ। अभी तो गांव की औरतें मुझे कनखियों से ताके। ये बात है मामा। हाँ, मैं ठीक ही तो के बात हो रही है मामा भांजे में? मैं तो चमन को दुनियादारी समझा रहा था। मैं कह रहा था, पढ़ो लिखो, बड़े आदमी बनो। हम बुजुर्ग नहीं समझावेंगे तो और कौन समझावेगा? अच्छा बुजुर्ग, अभी तो मेरी उम्र ही क्या है, अभी तो मैं खासा जवान हूँ। गांव की औरतें मुझे कनखियों से झांके हैं। कल के हो रहा था नचनियों के साथ में? नचनियों की कमर में हाथ डाल के नाचे कही होते तुम। एक दिन के लिए पीहर के चली गई, तुमने तो रंगरलियां मनानी शुरू कर दी। मैंने कुछ नहीं करा। चुप रहो, चमन ने मुझे सारी बात बता रखी। हाँ? 100 रुपए यू मेरे से लेके गया था। चलो अंदर ने आओ, अभी बताऊंगी। हाँ? अजी खीर बनाई है, खीर खा लो। हैं? मेरी कितनी बढ़िया सिठानी है, मेरे लिए खीर बनाई है। बुढ़ापे में शर्म ना आई? हाँ? औरतों को देख के ज्यादा नाचो। चमन मुझे सारी बात बता रहा था। मैं ना करा कुछ भी। अच्छा, कुछ भी ना करा? कितनी बढ़िया खीर बनाई है। किधर ने भाग रहे हो? किधर आओ, छोड़ूंगी ना तुम्हें। किधर भाग रहे हो? ये सोच रहे हो बचोगे? मेरे से बचोगे, हैं? छोड़ूंगी नहीं। गंजा कर दूंगी। कल सेठानी से छितवा दिया लाला को भाई चमन। देख ले भैया, देखे वो खड़ा है। लाला जी राम राम। हाँ? चले जाओ दुश्मना, आज कोई गुंजाइश ना है। भरा बैठा हूँ, मर जाएगा कोई सा मेरे हाथों से। कल की सारी बात सेठानी को बता दी और मैं जणू कह रहे थे, वो याद कर रही थी। चले जाओ, नहीं तो मर जाएगा कोई सा मेरे हाथों से। खून की घाट कर दूंगा। मोटे लाला पिलपिले। आज नहीं छोड़ूंगा, आज माणस मर जाएगा मेरे हाथों से। आज लाठी चलेगी टकाटक, आज सिर फूटेगा फटाफट। आज वो हो जाएगा जो इस गांव में कभी नहीं हुआ। वो मेरे बच्चा है, दुश्मना, आज नहीं छोड़ूंगा। आज माणस मर जाएगा मेरे हाथों से। आज लाठी चलेगी टकाटक, सिर फूटेगा फटाफट। आज इस गांव में वो हो जाएगा जो कभी नहीं हुआ। रुक जा, आज मेरे हाथों से नहीं बच पाएगा। रुक जा, मगा। मोटे लाला। चलो, चलो, लुका, कहाँ लुकोगे आज? आज बता दूंगा तुम्हें। निकल, निकल जा यहाँ। अरे इलियास, और यू क्या? और सुन, अपनी माँ ने भी अपने साथ ले जा, और जब तक या गवाही के कागजों पे साइन नहीं कर देती, पैर मत रखना तुम दोनों यहाँ पे। पर मामा। खबरदार जो मेरे ते मामा कही तने। अरे इलियास, के रोला है यू? हाँ लाली, अब तू बता क्या बात है? नेतराम भाई, शायद अनजाने में हमसे कोई गुनाह हो गया था, जिसकी सजा हम आज तक भुगत रहे हैं। शादी के 2 साल बाद ही बेवा हो गई। अब जानबूझकर कोई गलती करे तो पता नहीं अल्लाह क्या कहर बरपाएगा। आप सब तो जानते हो, इलियास का जमीन के लिए भाई पर मुकदमा चल रहा है। ये चाहता है कि मैं मुकदमे में इसके हक में गवाही दूं, ताकि सारी जमीन का मालिक यो बन जाए। अब आप ही बताइए, हमारे लिए तो दोनों भाई बराबर हैं, भला हम ये झूठ कैसे बोल सकते हैं? प्रधान जी, यो म्हारा आपसी मामला सै। आप जाओ यहाँ से, लाला जी आप भी जाओ। मैं कह रहा सूं, जाओ सब लोग। हाँ। चल जा। चल बहन चल, तू चमन को लेके म्हारे घर चल, मैं चमन को कोई दिक्कत नहीं होण दूंगा। एक बात सुन लो कान खोल के सारे, इस चमन ने जो भी अपने घर में रखेगा, दुश्मन हो जावेगा वो मेरा दुश्मन। ना भैया ना, जिसने इसे 10 बरस तक अपने पास रखा, वही आज इसकी जान का दुश्मन हो गया है। मेरा बेटा कोई अनाथ या यतीम नहीं है, इसकी भी जमीनें हैं, जायदाद है, अपना काम संभालेगा। चल बेटा। चमन बेटा, चमन बेटा। मामा। देख, तेरे लिए चॉकलेट लाया हूँ। एक बार मोटे लाला पिलपिले कह के बोल। बोल बेटा, बोल।